जड़ी बूटी दाता। अरे ओ घटकारी रे, ओ जी दवा दारू सब त्यागे। ए जंतर मंतर, ओ तंतर सारा रे, जंतर मंतर, ओ तंतर सारा, अरे लाखी बाजी अब त्यागी रे, अब मारे सुरता भजन में लागे। ओ जी मने सतगुरु मिलिया रे भागी रे, अब मारे सुरता भजन में लागे। ओ श्री डूंगरनाथ जी महाराज की। जय हो। एक बार सभी भक्त जयकार करें। ओ श्री डूंगरनाथ जी महाराज की जय हो। जय हो। जय हो। अरे मनड़ो भयो रे वैरागी रे, अब मारे सुरता भजन ये में लागे। ये मारो मनड़ो भयो रे वैरागी रे, अब मारे सुरता भजन में लागे। जय हो। एक बार सभी जयकार करें। ओ श्री डूंगरनाथ जी महाराज की। राधे। जय हो। क्या बात है। केवे के जड़ी बूटी ओ घटकारी दवा दारू सब त्यागी। अरे जंतर मंतर तंतर सारा लाख बाजी कर त्यागी रे, अब मारी सुरता भजन में लागी। और आगे केवे, हे, हे, पोथी पुस्तक, अरे जोतक सारा रे, ए वासी वासने त्यागे। ए, हे, पोथी पुस्तक जोतक सारा रे, वासी वासने रे त्यागे। अरे तीरथ वरत ए नेमरा बंधन, तीरथ वरती ए नेमरा बंधन, ई शिवा पूजा सब त्यागी रे, अब मारी सुरता भजन में लागे। ए मारो मनड़ो भयो रे वैरागी रे, अब मारी सुरता भजन में लागे। क्या बात है? एक बार इतनी जो यहाँ पे भक्त विराजमान है, सभी जयकार करें। बोल श्री डूंगरनाथ जी महाराज की। क्या बात है। और देख लो जो हमारे जो आज की भक्ति में जो हमारे जो अध्यक्ष महोदय श्रीमान जी उमाराम जी, उनका भाव, प्रेम और स्नेह और निवेदन करूं आपने, इनाम राख्योड़ो है कि जो भी मोरे पंच पटेल, बड़ा बुजुर्ग जो जितने भी विराजमान है, ये जयकार जो हमारे जो माता सती विराजमान है उनसे भी ज्यादा करेंगे। और जो देख लो मोरे भाई साहब विराजमान, एक बार सभी आप सभा ने जयकार करनो है। पछे मोरे जो माता सती विराजमान है, ये जयकार करेला भी बिल्कुल ताकत रे साथे। बोल श्री डूंगरनाथ जी महाराज की। जणनो आवाज तेज आवेला, वणो इनाम मिलेला। और भाई लोगों, आपने जयकार करणो, जो माता शक्ति विराजमान है, आपने भी जयकार करणो। एक बार सभी जयकार करें। पीछे तक जितने भी जो हमारे विराजमान है, दोनों हाथ उठा के बोल श्री ढूंगानाथ जी महाराज की। हाँ, हमें मोरे माता शक्ति रो नाम है, हमें माता बहनों आपने भी जयकार करणो है। बोल श्री ढूंगानाथ जी महाराज की। हाँ भाई, बराबर मामलो रियो, इनाम कैंसिल। बोल सतगुरुदेव की। अरे कुदरत का खिला, अरे कुदरत से होवे रे, ये मत भूलो बड़ भागे। ए, कुदरत का खिला, कुदरत से होवे, ये मत भूलो बड़ भागे। अरे सहजे सहजे सब कुछ होवे, सहजे सहजे सब कुछ होवे। अरे सिद्धता कल्पना त्यागी रे अब मारी सुरता भजन में आगे। हो। क्या बात है, शिवम साउंड वाला, जय हो। जय हो। और केवे के मारो मनड़ो वियो वैरागी, अब मारी सुरता भजन में लागी। और सुरता भजन में भक्तों किण टेम रे लागे केवे, हे सतगुरु मिलिया। जिण टेम रा आसा गुरु महाराज अण जीव ने चेतावे, शब्द रूपी बाण चलावे। भक्तों आप लोग देख लो, जिण टेम रा पेला री टेम में लालटेन वेती और वणरे में जिण टेम रा वो कालो कालो ये वेते, जे उण टेम रा जो साफ करन गोळो करे, जे उण टेम रा वण दीवा को प्रकाश वे। और अणीज प्रकार थी सतगुरु महाराज अण जीव ने चेतावे और जीव ए परमात्मा री भक्ति करे तो केवे, ए, हमें देख लो अपने डूंगानाथ जी महाराज रा गुरु महाराज, पीरानाथ जी महाराज, पासुंडा, एड़ा शब्द रूपी बाण लगाया, संसार में उणरा नाम अमर वे गया। एक बार सभी जयकार करें, बोल श्री डूंगानाथ जी महाराज की। जय हो। ए, अरे सतगुरु मिलिया, अरे संशय टलिया रे, ए मारी भेद भरम ना भागे। ए, सतगुरु मिलिया, ए संशय टलिया रे, ए भेद भरम ना भागे। अरे के हेमनाथ सतगुरु जी रे चरण।